हमारे संगे बादन कि धर्म कीड़ा भइयो हेद्दे गेच्छा ती बरचका होरमारिन जमे जमा जय धर्मे बअदन। तो ई जे नाम आलर बाचका ना, इया मानी दिम हके कि धर्मेस दुनिया नू 84 लाख जीवा जंतु नू सर्वश्रेष्ठ आलरिन तइकदस। तो ई बग्गे जीवा जंतु नू सर्वश्रेष्ठ माने होरमर ती उत्तम, होरमर ती सुंदर आलरिन धर्मेस कमचस की तइकदस। और आर धर्मेस बाचस कि कला निमा गे मानवा जनम चिच्चकम की धरती नू तइयलदन और नीन कोड़ेन गंगन हुरमिन निंगा लूर चिआ की तइकदन। धर्म एन्दरा हके, पाप एन्दरा हके, अदी गही शिक्षा निंगा चिआ की तइयलदन और नीन धरती नू कला और जे शिक्षा चिच्चकदन अदिन नीन दुनिया नू बीजके, दुनियारिन तेंगके। एन्ने बाचस की नमन ई धरती नू धर्मेस तइकदस और संगेम नमा गे दूगो मोटा तइकदस। आद एकासे मोटा हके, ओन्टा हके धर्म गही मोटा और ओन्टा हके पाप गही मोटा। इसन ई मृत्यु लोक हके, उन्दुल नमन धर्मेस तइयस, आ धर्मेस दे नमा गे काना रई। तो दूगो मोटा नू नाम एका मोटन होत की कालोत, अदिन नमा गे सोचना हके, और एका मोटन धरोत होले नमा गे जिया नू सुख शांति ख़क्खरो, नम्है आगे बरना पीढ़ी होरमर गे सुख शांति ख़क्खरो। एन्ने लेखा आस बाचस की तइयस। जब इसन बरचकत नाम तले अपन जुआ सुता नू लग्गदत। तो जब नाम अयंग गही कुल नू रहचकत, अब अक्कु नाम धर्मेस ती कबूल नंजकत। बाचकत कि हे धर्मे, इन्ने गड्डी ती एमन ओथरा चिआ, निंग्है नामे ननो। और 9 महीना अयंग गा नम्है अपन कुल नू नमन उइयर, और ऐसे धर्मेस उन्दुल नमन ई नरक गड्डी ती ई धरती नू तइयस। तो इसन दू कड़ी भजन रई, उकर बाद नू एन आगे तरा कत्थन तेंगोन। तो लगेन भजन बआलदन। अयंग गही कुल मझे कबूल मंजा रे भैरो, ई जनम दामोदर करके, एरे कर हरो जनम दामोदर करके। ई अयंग गही कुल मझे कबूल मंजा रे भैरो, जनम दामोदर करके, एरे कर हरो भैरो, जनम दामोदर करके। ई बोलो समय बीती चा, केरा समय बरचा। ई बोलो समय बीती चा, केरा समय बरचा। बिनती हरा मोदर कर, कर हरा मोदर करके। ई चेड़ा समय बीती चा, जवन समय बरचा, बिनती हरा मोदर कर, कर हरा मोदर करके। ई जवन समय बीती चा, पचगी समय बरचा, बिनती हरा मोदर कर, कर हरा मोदर करके, ए कर हरा। जय धर्मेस। जय धर्मेस। आगे चलिएगा। आगे रखिएगा, फ्रेम अभी कटेगा। ऐसे ठीक है, कितना हिल हिल रहा, कोई दिक्कत नहीं। जो संघर्ष आ गया है।